सोहळाभाई सगासेण। वा रे वा। आज ये राठोड परिवारे माई। हा। लापड़ीबाई काशीरामजी राठोड। राठोड। ये राठोड परिवारे माई ती याडी चली गी। हा। याडी जारीच असो कोनी। हा। आपण मांडवा बेटे जो कोण सुद्धा वा, वा। एक दन जायवाळ छ। जायवाळ। एक दन असोच, सात दने माईर एक दन। हाव। सातच दने से जायवाळ छ। से जायवाळ छ। से जायवाळ छ। सातच दने। कोई रेवाळ छेनी। छेनी। आपण, हा, मरणेर वातेन आपण सेज भुलते आरेचा। आरेचा। हा, जे दन मरजावच, हा, अंतविधी कराचा, हा, ओते तोणी हरदरच न ओते जे आवगे की से भुल जारेचा। भुल जारेचा। हा, भुलो मत। हा। मरण अटळ छ। अटळ छ। आणि मन 10 मिनिटेर वेळ दिने छ, म 10 मिनिटेर माई एकच भजन बोलेवाळ छु आणि मार कार्यक्रम समाप्त करेवाळ छु आणि भजने लगे सुरुवात करू छु। बोल सेवालाल भगवान की जय। जगदंबे मातोश्री की जय। बाजू भरोसण मावा। हमारा आपला बापू, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, से देवेना, देवी देवताना आपणे समाजेर कुळदैवत जगदंबा याडी सेवा। एकच कडवेर माई आवाज दे। हा। गाई गाई ती ढोर चराय तो धापेनी। धापेनी। वेळ वेगी, वेळेर माई आटोपणो ठीक रच। हा वा। कहा? वा वा। पचल तसे खावे न सोबल तसे राहावे। राहावे। हा, हा। सब कामोकामी छ न आज, हा, दनई बी बडो सुंदर छ, सुंदर। हा। जे आज जेन भोग लगावच। वा, वा, वा। वो भोगेरो दन आज छ। आज छ। आणि याडीर देख कतरा पवित्र जीवन। पवित्र, कतरा पवित्र दन। हा। हा। आसेर माई पुण्यवान जीवेर हेच कामा छ महाराज। कारण, हा, पुण्यवान जीवडा छ। हा। मग जना जना ऐकू जना जना। हा। आत ना आवो पण। वा, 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 वा। वाणी यात्री प्रेमळ र। हा। खूप सुंदर प्रेमळ र। वा, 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 वा। करतानी, हा, बेटे जे मंडळीन केरो छु म। वा रे भाई वा। मरणो लागा सेन पण मो मालम छेनी दन रे। आओ। मरणो लागे। मालम छेनी दन रे। हा, मरणो लागे सेन। हा। पण मालम छेनी दन। दन। दन मालम छ? छेनी। दन मालम रेवाळ छेनी। छेनी, छेनी। अन मालम पडेनी। हा। कारण वा, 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 वा। मरणो लागे सेन पण मालम छेनी दन रे। मरणो लागे। पण मालम छेनी दन रे। हा, सामळो, मरणो लागे सेन बेटे जेन। हा। वात कर रे वे, भजन सामळ रे वे, बार बेटे भी जेन, वा, छेन। वा, वा। सेन मरणो लागे। मरणो लागे सेन पण मालम छेनी दन। वा, वा, वा। कहा? हा। काई किदे? काई? जन्म हो दन मारा लग दिनो। परवळ देवे ना पेनो। तारी डायरी ओरे कन मारा देवे ना। हा, मरणो लागे। हा, मरणो लागे सेन पण मालम छेनी दन। जन्म वो दन मरण लग दिनो। हा। तारवाळ सब देवेन पेनो तू भूलगो। भूलगो। पण, हा, तार जे तारीख, वेळ, टाइम, हा, वर डायरीम लखन छ। लखन छेनी। ऊ क्षण कमी वेवाळ छेनी। छेनी, छेनी। दन कमी वेवाळ छेनी। छेनी। हा। हा, वतराच टाइम अन वतराच दन भरन लेवाळो छु। मरण चार प्रकारेर छ, चार। हा। एक जे मरण वेगो याडीरो। हा। वैकुंठ। वैकुंठ। वैकुंठ गो। हा। वैकुंठ गो म्हणजे वैकुंठ वेसी। वैकुंठ वेसी। हा। हा। एक छ। हा। आत्मघाती। हा, वनी। जाणा करन मरण वांगरो। हा, जाणा ना। फाशी लेरो, एंट्रिंग फी लेरो। हा, अधोगती। ऊ आत्मघाती। हा। तिसरो मरण छ। वा, वा, वा। अपघाती, अपघाती। अपघाती। लारेवडा हमारे। हा। अंबादास राठोडेर चिरंजीव। वा, वा। अपघाती जीवन वेगो। हाव नी। मरण कुणसे रंगेती ले जाय भरोसो छेनी। की छेनी, की। ऊ वेगो। हा। अपघाती। हा। अन चौथो मरण छ। हा। मोक्षवासी। वा, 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 वा। अन मोक्षेर जागा। हा। संत म्हणतेन मळ। मळच। सेवालाल महाराज सरीकेन। मळच। रामराव बापू सरीकेन। मळच। म्हणून, हा, मोक्षेर गती छ। वा, वा, वा। हा, हा। आपण मरणच लागच। हा नी। दन मालम छे म्हणजे। हा। वर डायरीवर कन छ कुकर। हा। जे दन याडी चलेगी। हा नी। ओस दन अंतविधी करण आये जना के। हा। बाबा रे। हो। वर सुपुत्रेन विचारे। हा। पाचवी कडची गती एरवी। तार मनेती कर देख बा। पंच ठराय, हा। विचारे वना। हा। भाग लाव हमार। 13वी छ। 14वी करेर सामेन का की मंदेम सण आरो। हा। करतानी 14वी ठराय। हा। कोण ठराय? वन विचारतानी पंच। पंच। जो भगवान आपण तारीख लखमेलो। लखमेलोच नी। हा। हा। कारण तो के। वा, वा, वा। यमा जगो मालम केनी भेनी। हा। वा, वा। अधिका देनी बोलाना देनी। वा भाई वा। आचो भला कळेनी सदा। आमरणे लागा। यमाय जको मालम केनी वेनी। वेनी। बाटी खाय देनी। काहीच करे दे। बोलन आय देनी, हातेर गोळ हातेम रे जावच। हा। चार कप हातेर हातेम रे जावच, पर जाय देनी रे। हा। हा। वा, वा, वा। अन हा तू इथं काय नी, जा तू इथं काय नी। इथं काय नी। जना आपणो बापू को। हा। वाज फोटो रूपे दिस। हा। जबरदस्त। हा। यमायरो निर्गुण आत्मा। हा। सगुण वेतो। वा, वा। उ चलो गो। चलो गो। अब उ निर्गुण आत्मा चलगो नी। हा, चलो गो। अब सगुण फोटो। हा। तमे देखे सा। देखो, देखो फोटो। कळो काई? कळो कोनी। आचो दन। हा। ये दन भाई, ये दुःखे परिवारे बरिय। हा। से लोक नाराजी बरिय। वा, वा, वा। एकांदन परवर जाय दनी। हा, जाय दनी। पोळा आरो चांग। हा। तीज त्योहार छ। हा नी। बालाजीर भंडारो छ। हा, सण त्योहार। दी चार दन परवर जाय द। हा। कळो काई? कळो कोनी। कळो कोनी करन। हा। यमा जको मालम केनी वेनी। हा, वा भाई, वा, वा। बाटी खाय देनी बोलना देनी। बोल रे बोल। आजो भला करेनी। आत्मा चलगो, नाशिवंत मेलगो। हा, हा, हा। जायवाळ गणगो, तीर बेटा भुलगो। वा। काई के? काई के? लता कपडा भुलागी शान। काय के? जायवाळो आत्मा। हाव नी। बेटा, बोडी, नाती, पोत, हा। सेन भुलगो। से आवडा, हा। परिवार छोडतानी चलो गो। नाशिवंतेन आतच मेलगो, जत जन्म ओतच मेलगो। हो। साशिवंत तमेन दकाय कोनी, आपणेन दकाय कोनी, वन झल्ले गो। झल्ले गो। हा। हा। आन नाशिवंतेन मेलगो। मेलगो। लता कपडा भुलागी शान याडी ओर। हाव। जे वेळेस, हा। लता कपडा शानेती री। हा। पण जार टेमेन। हा। देख नी। कळो। काई कोनी। लता कपडा शान भुलागी रे, भुलायवाळ छ, एक दन मरेवाळ छ। मरेवाळ छ। भगवानेर नामेशिवाय तरणो उपाय छेनी। छेनी। कारण हे भिया, हा। वरे सारू तम रे कामा जे करे। वा भाई वा वा। मरे पबी नाम अमर रज तारो। हा, बोल, बोल। कतो मळा से मिळा। करतानी वरे सारू तम कामा जे करो। हा। मरे पबी नाम अमर रज तारो, मरावे परी कीर्ती रूपे। पुरावे। पुरावे। हा। काम आचो कर। कर। तार नाम रेवाळो छ। शिल्लक रेवाळ छ। हावनी। आचो करनी। हा। काळ तो केनी छोडो कोनी छ। केनी छोडो कोनी। आचे आचेन छोडो कोनी तो तार मार सरीकेर काई गुजारो छ। गुजारो काई छ। वेगे हमार 10 मिनिट। हा। मारो बाळ तम हम सब छोडे। मरणेर दुःख करेन चायनी। हा। का? हा। रामराव महाराजेन आवडा भला गोकी गोकी हिंडे। हा। दन बदला नाके रे, लोक अतरा भला नाई छा। हा। तरी लोक मरणेन चमके कोनी। कोनी। कोरोनान चमके कोनी। कोनी। लोट लाटन चलगे तार मार सरी। लाटन खुद खान। अरे वोर आग्यारी माईर। हा। नारळ खोसन लायेर तयारी किदे। हावनी, देखनी। कामी आवच कर। हा। कारण, हा। सलगो मनक्या वटो आयवाळा छ क। लाख कर, हा। रोडो कर, तेरवी कर, तेरवी कोनी, तेरवी, तेरवी कर। 14वी कोनी, 15वी कर, 21वी कर नी। तेरवी का करायचा? 8 5 13। हा। 8 5 13। 13। हा। 13 दनी काही काही महाराज लोक खाईनी। हा। का खाईनी भा? का? म्हणून काही लोक भा। शास्त्र कसं? हा। 5 दन इंठाळेर। हा। 5 दन इंठाळेर। हा। आणि 8च दन संसारेर। असो काय? कारण 8 5 13। हा। कारण लोक 14वी करायचं, काही 17वी करायचं। पण ई तो खावत नाही आपण। हा? ई तो अरे आपले गोर समाजेर माई तो से पाचवी खाणो, हा। तिसरो न खाणो, पण पाचवी खाईच। हा। आपण समाजेर छानी। हम तो महाराज तीसरो ही खाला था। कोणी? समाजेर छ। हा। समाजेर। हा। ई भूलन पडी जा। वा, वा। काही करणी तू? हा, वा। काही के? हा। जायवाळो पामणो होटो आयनी, तम रोतेरो बरकाते रे। वा भाई वा। जायवाळो पामणो होटो आयनी, तम रोतेरो जाय बरकारो। हा, जायवाळो पामणो होटो आयनी, तम रोतेरो जाय बरकारो। जायवाळो पामणो होटो आयनी, तम रोतेरो जाय बरकारो। बरकाव। जायवाळो पामणो होटो आयनी। हा। तम रोतेरो, हा। बरकातेरो। हा। काही करणी, म एकदा जीवात्मा निकळन चलगो। हा। काही एकाच करू कर। वा, वा, वा। पोरला चलगो तरी तू काय करन काही नाही। वा, वा, वा। कारण जायवाळो पामणो होटो आयनी। होटो आयनी। हा। तम रोतेरो न बरकातेरो। बरकातेरो। का? हा। डोकरीन मालम पडो काही? कोनी। जायेर आज भात दन छ कर। कोनी। जना केनी आपण जायवाळो। हा। मनक्यान दन मालम रेनी। हा। काय हो? वा, वा। वोर मालम छेनी, मन जाणो लागे। वा भाई वा। केती कोनी बोलो सगोरो जातग। हा, हा। रे जाणी जाणी रे हसन जाणे रोतेरो बरकाते। जायवाळो पामणो होटो आयनी, तम रोतेरो बरकाते। मुठी बांधन आयो, मुठी छोडन चालो। हा, हा। नाशिवंत काया तेरवत मेलो। वा भाई वा। भाव केनी कोनी केनी केनी। जायवाळो पामणो। साधु संत केनी, क्या लेकर आया जग में? क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध के आया तोता। हाथ पसारे जाएगा। मुट्ठी बांधन आयो। हा। मुट्ठी छोडन चालो। चालो। नाशिवंत काया सतेरवत मेलो। मेलो। पुरार सुतळी छ। हा। आंगेर आंग तार कपडा छ। हा। आंगेर आंग शेष तयारी छ। अच्छा, अच्छा। काही तोन केणू लागेनी। हा। करतानी। हा। आज जेवर 14वी अन्न छ। हा। पाचवी तू खायच नाही। पण एखादी पामण्यान सगाय सड्यान आजेर दन रेजो क। हा। अब जमाईर काही वादळशेक वेळ वेरी काय भजनच बोलू करतो माझी उरगाव। अरे बापू, भजनेवाळे नी आजो केनी। केनी, केनी, पण आजेर दन जरशेक तो वेळ लेणूच लागे। हा, पण कोणी जमेत नी। वरकन पच वरकन काही करीस, हा, होत कची काही। आपणे ना काय नाही, पण आपण लोकून केरेच आपण वनूर खेत काय वो काय होती। हा। ई तो चालतोच रची, चालतोच रेवाळ छे। हा। कारण, हा। पाचवीरो अन्नदान हमार स्वामी। अरे वाले नाम पाम जरे। रात भर करे तो कोई रे तम रोतेरो बरकातेरो। पाचवीरो अन्नदान, तेरवीरो अन्नदान, हमार स्वाभिमान आचो करे। हा। हमार स्वाभिमान। देख रे भाजी बरोबर बना। मरेवाळेर नाम। हा। आजचे अन्न केर नामे तीस। हा। डोकरी याडी। डोकरी याडी। मरेवाळेर नाम पामण जारे खान, हा। रातभर रकाडे तो कोईच रेनी। हा। तम रोते रो बरकाते। बरकाते रो। हा, हा। कारण आखरी कडवचन। हा। ए भिया, वा, वा। शेषराव गीत गारो समाजेन केरे। वा, वा। मारो, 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 गाडी छूटो के पसारो। हा, हा, हा। मरेवाळ सारू कोई मरवानी तारो रे रो बाबर गाव रे। भजन रूपेती याडी जीवात्मान सद्गती बळ पुनरुपी जन्म द, सद्गती द करतानी वरसार ई भजन, वरसार नामदान, थोडा बेन अन्नदान, हमार ओर जे तीन सुपुत्र छ, म्हणून केरछ बाबा, बेन छ, बेटी छ, एन ऊपर ध्यान रखाडजो, ईज पंच केवाळ छ, बोलेवाळ वक्ता केवाळ छ, अतरा बोलते मन संधी दिने, मार भजनेन म आता रजा लू छू। जय सेवालाल।